वाले जानही करके बोलत हे, नहीं जा, नहीं आवे, ऐसे करके बोलत हे। आदेश कहा थे ओ ह। ले तो आदेश नहीं दे हे, हमन मार खान तेनो दिन ओकर का फोन करें तो पुलिस वाले ले मोला लेना देना नहीं है कह दिस ले तो। अउ हमन मारिस हे ओ पुलिस वाले मन ह। भैया, मैं ही पूछे बृजमोहन अग्रवाल ना, ओ कि बृजमोहन अग्रवाल ना पूछे तो हाँ, बिना एनओसी के तुम्हारे गांव ले पानी जाए नहीं सके। अउ आज कैसे पानी है, पाइप है गड़ के तेला बताए ओ बृजमोहन अग्रवाल ह मोला। त तुम्हर गांव के मन हा, तुम्हर पंचायत हा एनओसी दी तभे त काम करही। हाँ, उसने कहे हन हमन, नहीं दे हन कहा था, तब बोले वो पुलिस ना कंपनी वाला आके पाइप ला बिछा दे, बताए वो सरकार कैसे करके पाइप दसाइस हे तेला बताए, अभी जाके दिखा दूँ तोला, चल जा, पुलिस प्रशासन आथे अउ कहिथे, "तुमन सरकारी काम में बाधा मत पड़ो, नहीं तो तुमन ला अंदर करबो सीधा, एफआईआर दर्ज करके सीधा अंदर में करबो।" अब कौन मेर के वो ह सरकारी काम में तेला बतावे, प्राइवेट कंपनी पानी देवत हे बे। आज भैया एनओसी नहीं दिखाए आज तक, हमन एनओसी दिखा कथन त हमर ऊपर मारपीट करथे, खने बर आए रहिस ना ततका बेर, तब हमन बोले, "हमन एनओसी दिखा भैया, एनओसी।" हाँ, वो समय एसडीएम मन घलोक सामने में रहिस, ओकर मन के सामने में हमर गांव वाले मन मारिस हे। 200 पुलिस 15 दिन से ड्यूटी दे सुंगेरा में, एसडीएम, कलेक्टर वहाँ खड़ा होके काम करवा हे।